जीत के का दो इनका पाहुन के प्रोग्राम रहल है तो बूढ़ा आइल बड़े इनके देन से इहे कहले जे बूढ़ा एगो बॉक्सर के बाड़े हाँ माने बूढ़ा व्यास एगो बॉक्सर के बाड़े इहे कहले तो हम एजा आइल बनी बहुत सुंदर जायदा बबुआ यही तरह एगो छोट लड़का रहे अपना माई के दूधवा पियत रहे तो माई से कहे जे माई कबार दी करके महतरिया कहलस के बेटा पियो आ पी के जियो एकरा के कबरही में तहर बाबू कबर गइले कबर तू का कबर बतहर नेन कतने आइले गोइले ए बेटा पियो एकरा के पी के जियो बेटा हर बाबू कबर के चली गई हर बाबू कबर के उखड़ गइले तू का हमरा के ई अब हमरा के बोलौले बा इनकर मुंह देख ली सब हमो समय से क्षेत्र में आवत ने जना घरी बबुआ अभी तार जन्म ना हो अभी गरहात होई बा लगा निका के लिए निहुराई हो दादा इतना जोर से मार दे गुड वाल चलता खबर टूट गइल के बाद हेलो चाचा नामा बहुत सटा के उमोच के बोले के पड़ता हेमा राय के नाम से मिलल बा पुरस्कार हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा पैसा दियो जाय दिए ही बेचारा के चलते हमरा का पैसा मिल जाता कौन बा बबुआ हम समय से गावत नहीं जना घरे अपना बाबू के अंडकोश में होखबे थे अभी तो 3 महीना थार में भर जय हो देखी तो अभी हाय देखी हमरा के आय भूषण राय जी माता जी के नाम पर हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक स्वागत बा आई गावता कि हम आखिन दखनी सुंदर शरीरिया अगिया में जरे लय रहा अब बताई विष्णु ओझा गा के अब मार्केट में यह गीत के प्रचार कर दे आई अब उनकरा से ई बुझता जे हम विष्णु ओझा ले बढ़िया गा देबे गीतिया अब बताई कहे के बात ई भाई ब्यासी का जनावल चाहता बेरी कहता गुडू हलचल जादो हम जादो हई एक बार जादो का नाम ले लेबो तो तू कादो हम तर जाई अरे त कृष्ण भगवान के नाम ले तब नु तरह कृष्ण भगवान जादो के नाम ले तब नु तरह कि तोरा लेकर नचनिया के लहंगा फीचे वाला के नाम ले तो तरह रे बल अरे तू जादो भगवान श्री कृष्ण जदुवंशी थे भगवान श्री कृष्ण भगवान के अवतार थे भगवान श्री कृष्ण जदुवंशी के नाम ले तब नु हमर तरनतार होई बलिराम जी के नाम ले तब नु हमर तरनतार होई कि तोरा लेखा नचनिया के छोला खियावे अरे
मनबे की ना तू मनबे की तोरा के मना दी मनबे की ना मैं खींच देता अच्छा वहां का छोड़ दे वहां का छोड़ दे हई देखो बैठ हई देखो एकर भूमिका देखो कुर्ता एकर भूमिका देख कुर्ता पहनले बा बुझाता कि भोकू है देखो एकरा जो ना ब्यास के समाज में बोले के लूर नहीं कहता जे हमारा गया जिला के शिकायत करता अरे पागल कहीं का हम तोरा गया जिला के कहे के बात ई बा कहता जे हमनी के पिंडदान करे जाइले जा गया में सही बात बा जानता नहीं एहनी के काहे चाचा पगला जाले सो हमनी के जतना अपन पूर्वज जतना पितर हमनी के बाड़े मोए खानदान के भूत एहनी के हमनी के गाड़ दी ले जाए एही से एहनी के दिमाग काम ना करे लस ढोवस तनी मेनवा के तनी साउंड तनी जाओ उठाओ कहता जे बुद्ध जी के पीपल के नीचे बैठ के ज्ञान हो गई आ एक आधा के मंच पर बैठ के ज्ञान नहीं बुद्ध जी के पीपल के नीचे बैठ के ज्ञान हो गई आ ये बोका के मंच पर बैठल अपने के ज्ञान हो महावीर जी के धरती हो जरासंध के धरती हो हां एकरे क्षेत्र के जरासंध रहे राक्षस रहे जरासंध रहे मगध सम्राट ओकर कहानी रवा सब सुन ले बनी भाई रुका हो ओकरा के मारे के ना पड़ल ओकर टंगरिया धके फाड़े के पड़ल जरासंध के भीम रवा सब महाभारत पढ़ले हो गबरुदल चाचा जानत हो भगवान श्री कृष्ण लेके गइले भीम के आ अर्जुन के आ भीम जब ओकर टंगरिया फरले फेरा के सट जाए फिर फर ले फिर आके सट जाए भगवान कन्हैया कहले कि नहीं खजनत का ई बड़ी ई ओ खानदान के हो एकर बाबू हवे एगो एकर माई हिय 3 गो जरासंध के 3 गो माई रहली 3 गो माई सुन ली कैसे 3 गो माई रहली कैसे जानतनी चाचा ओकर बाप बहुत साधु संत महात्मा रहे तनके से पीछा हो जाओ बहुत साधु संत महात्मा रहे जब एगो महात्मा के लगे जब कोई जरासंध के बाप राजा नु रहे कहले के महात्मा जी हमरा एगो लइका नहीं खड़ी कहले जे है एगो फल ल खई ह अब ओकरा 2 गो मेहरारू ओ राजा के 2 गो मेहरारू फलवा लेके गोइले आ 2 फरा क के दोनों जने लोग के खिया दियाले 9 महीना जब बीतल तो दोनों जने में एक एक फरा निकलल राजा जान के की त राक्षस हरे एकरा के घूरा पर फेंकवा द घूरा पे फेंका कोई रहे एगो जारा नाम के राक्षसी रहे गोइल त देखलस अरे जब दोनों हाथवा से धइलस त केहली सटौलस तो सट गइल त जारा नाम के रहे राक्षसी आ संग मतलब जोड़ना तब ए राक्षस के नाम पड़ल जरासंध त एगो बाप है एकर 3 गो माई है आ तब एकरा लाज नहीं के एहनी के 3 गो माई अब देखी उ 3 माई के रहे आई 3 बाप के हो हमरा सोझाते हमरा कहे जे लेल बड़े हैं अच्छा ते कौना बात पर ते हमरा के विशेष सरवा कहता हमारा कहता जे विशेष सरवा है हां हम विशेष सरवा है आई हमार सरवा है हमार सरवा भैया तारा का शास्त्र से हमारा विशेष सरवा बहुत महान रहे बहुत विद्वान रहे लेकिन ओकर लइका जन भई रावण हम विशेष सरवा है आई हमार औलाद है रावण एगो हो कुंभकर्णा सुतल बा देखे है कुंभकर्णा है सुतल बा आ एगो है विभीषण हमर लइका बा है छोटका गाले हाथ धइले बा आई गाले हाथ धइले बा देखे छोटका पागल कहीं का तकतनो छबईबा जड़ी बूटी मारे आज माई चली गई दुनिया छोड़ के सरस्वती माता चली गई दुनिया छोड़ के एकर हवा बांधल देखी रुदल चाचा रौरा हमर बाप बरोबर नु बानी एकर हवा बांधल देखी कहता कि रुदल चाचा आपका बेटा भी आपका बेटा नहीं है माया कदू माया का संसार है आपका बेटा भी आपका बेटा नहीं ठीक बा उनकर बेटा उनकर ना हमें ते हमार बेटा हवे कि ना
बोल हवे के ना हवे बोल ले बोल माइक ले माइक ले बोल बोल माइक ले बोल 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 पापा को अरे कतनो चबैबा जड़ी बूटी मारे के परी अरे सब कुछ छूट कतनो चबैबा जड़ी बूटी मारे के परी सब कुछ छूट कतनो चबैबा एक दिन जड़ी बूटी मरे के परी सब कुछ छूटी बड़ा ही महान आदमी है मुकेश अंबानी के लड़का के शादी रहल अनंत अंबानी के ओ में ही गोई रहे लावा में रहे तो वो खेत देला ओ मोटका के ओ बताई वो करा लड़का के बियाह रहल आ जियो के रिचार्ज बढ़ा देले बा अब बताई हमनी पर बोझा गाज देले बा 250 के रिचार्ज होता 300 पर हमनी ले पैसा लेके हमनी के पुड़ियो ना खियौल आ एकरा के नेवता आई रहे गोई रहे लावा में रहे ई है हई और बताई ऊ बाटे 2 क्विंटल 8 किलो के अब बताई अब देखो ओहनी के जोड़ी कैसा लागल बा दूल्हा बा 2 क्विंटल के आ लड़की भी 50 किलो के समय समय के बात बा भाव लागल है बबुआ ऐसे एक घड़ी आदमी के बियाह थोड़े होता चाचा पैसा के बियाह होता पैसा का होता कि ना कतनो चबैबा जड़ी बूटी एक दिन मरे के परी सब कुछ छूटी भाव लागल है बबुआ ता गाड़ी घोड़ा तोरा से गाड़ी घोड़ा तोड़ा से भरल बाटे बोरा ओड़ा में के सोना चानी जई है ना थोड़ा ये दुनिया में धन से दौलत से केहू के पेट नहीं खबर ना गुड़िया ई मुर्गी मत मरी काहे ना तो हई लड़का बहुत दिन भाई देखा तारा हम देखने हैं जब नचनिया चाचा हमार मुर्गी मार के बैठो है हां अल्लाह हंगवा है तरी फहराई लो हां तो हई मुड़िया है तरी बदल देखो तने कि पैंट पहन ले बिया कि ना बहुत चालाक बड़ा अच्छा भैया ई बाही कैसे टूट गइला ई बाही कैसे टूटल है अच्छा लाल बिहारी राय जी भैया हमारा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा हार्दिक हार्दिक स्वागत बा हाय दगा पुरस्कार मिथिलेश कुमार जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा भा लगले बबुआ अरो का पहले पैसा ले ले आना वीरेंद्र राय जी शाही के माध्यम से बड़े बड़े रुपए दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा तगाड़ी घोड़ा तोरा से बहराल बाटे बोरा ओड़ा में के सोना चानी जई है ना थोड़ा कुछ अपना लगे बा हमारे बतिया कहत मैं अरे तो का हमारे बतिया कहता तोहरे जमल हो तो का कहू तब कहले ले बा हुटा हुटी एक दिन मरे के परी मरे का परी तब कहले ले बा हुटा हुटी मरे के परी सब कुछ छुटी तब कहले ले बा
कहू कहू दी मरे के परी सब कुछ छूटी कोई कातिल है हर कदम इहे संसार है इहे दुनिया है हाँ एगो गायत्री बाबा एगो गीत गौले कैसे एक दिन नौकरी छूट जाई है फैक्ट्री से रे नौकरी छूट जाई है फैक्ट्री से दादा गोइले बाबा गोइले देखत देखत नजरी से रे नौकरी एक दिन छूट जाई है फैक्ट्री से अभी हमारा के आवाज दिखाओ कहता कि हमार आवाज देखो हमार आवाज देखो कमना रीड से गाओ तनी ते आवाज दिखाओ तारे हे उम्र में आवाज के मामला में हम एक व्यास के हम मानी ले छपरा जिला के हां एजे के डोरीगंज के जंतर का नाम हो हमने के बाप बरोबर बड़ा है जेकर नाम हो पुलिस राय पुलिस चाचा के आजो आवाज बटे पुलिस चाचा के ऐसन आवाज बा आजो आवाजवा मार देहनु उधिया जेबे बबुआ उधिया जेबे आई आवाज दिखावता हमरा के आज तक देखल है आज तक तो देखले बड़े पुलिस चाचा के हमनी को गौले हाय तो देखले बड़े हाय आ हम गौले बने उनका से ई त अभी मंत्री जी के बारे में नहीं जाना एकरा के काहे खातिर उधर चाचा बोला दला ई जानते नहीं खजे मंत्री जी कवना परिवार का अरे भा लगले बबुआ लइका बा छोड़ो अभी ए बबुआ त बिल्डिंग फले कौनो बात नहीं है अब तारा के हम कुछ कहब ना देख ला तू देख सकल हम कोनो बात देखो नहीं कहियो आली देखो अब हम तारा का मना ना करो रुपया आयरन सेठ जी दूसरे समेट ली तू होइबा मटिया मेट ली हेहा पकटाई जहिया कूटी एक दिन मरे के परी मरे के परी हेहा पकटाई जहिया कूटी मरे के परी सब कुछ छूटी हेहा पकटाई जहिया सब कुछ छूटी। इस धरती पर हमने के काहे